गन्ना ला खाथन अउ सुपा झउहा ला भुर्री बारथन। और भी कॉमेडी वीडियो देखने के लिए वीडियो को लाइक और चैनल को सब्सक्राइब कर दीजिएगा, साथ ही बेल आइकन को भी प्रेस कर दीजिएगा। ए दे गुड्डू के मौसी आहे, पलना झुलाए बर। गुड्डू के मौसी आहे, पलना झुलाए बर। ए डिग डिगा डिग डिगा ओ, डिगा डिगा डिगा, लइका ले खेलाबो, साई माई की दा। का बात हे बे भोको, भारी खुश लागत हस, का बात हे? काली छट्ठी में गे रहे, तेकर नशा उतरे नइ हे का रे? अबे बात ही अइसे, काली समधिन मन आए रहिस हे, मजा आगे नाचे में ओकर मन संग। साले, ओ बड़े झन टूरी आ रहिस हे ना? ओहो भाई, ओ भाई, मत पूछ, मत पूछ, अतना खूबसूरत, खूबसूरत टूरी मन आ रहिस नहीं, मजा आगे भाई, जिंदगी में पहली बार इसने लगिस हे, जानो मानो स्वर्ग में आगे हों। चुप बे, साले मोर सामने में टूरी मन के बारे में मत गोठिया करो, मोर दिमाग खराब हो जाथे। जानत नहीं हो का बे, टूरी मन से मोर कट्टर दुश्मनी हे, कट्टर। तोर दुश्मनी हे, हमर मन के थोड़ी हे बे। साले अभी जेब में फूटी कौड़ी नहीं हे अउ तुमन ला उस्मान छूटत हे। अइसे बोल ना बे, तोला फुटहा कौड़ी चाहिए। अरे तोरे, दे दे रे, ओ दिन हमन पासा खेलत रहेन फुटहा कौड़ी ला, दे दे। हाँ, दे दे। अबे चिटरा मुंह के, तोला अतक पता नहीं हे रे, कौड़ी मतलब का होथे? कौड़ी बे कौड़ी, पैसा बोलेंव पैसा, जेब में 1 रुपया नहीं हे। पैसा कमाए के बारे में सोचो, टूरी उरी के बारे में सोचत हे। त अइसे बोल ना बे छेदी, तहूँ साले कुछ भी कहत रहथस, कौड़ी फौड़ी कहत हस। अबे छेदी, मैं प्लान सोच डरे हूँ, तें कोई टेंशन मत ले, जबरदस्त आइडिया हे मोर पास। हाँ, का आइडिया हे भाई, का आइडिया हे यार, बता न, बता न। अबे काली जेठौनी हरे बे, त सब कोई गन्ना लिही, त हमन ह सोचत हन कि गन्ना बेचबो अउ पैसा कमाबो। हाँ, आइडिया तो जबरदस्त हे यार, बिकही घलो दबा के। त सुन ता, सबो कोई पान ठेला कर सकलाहू, मैं ह गन्ना लाहूं, ठीक हे नहीं? हाँ, हाँ, ठीक हे। अबे भोको, ते केहे तेकर हिसाब से हमन सकला गे हन, त गन्ना कहाँ हे बे? अबे आवत हे ना, आवत हे। ओ बाबू हा गाड़ा ल धर के आवत हे, उही म हाबे सबो गन्ना हा। ले ना बे, जल्दी बुलवा। आही ना बे, तोला अतेक जल्दी का हो गे बे? खुजली होवत का? नहीं, कुछु नहीं, कुछु नहीं। लेवा हो लेवा, किसम किसम के गन्ना लेवा, मीठा मीठा गन्ना लेवा, एक एक जोड़ी गन्ना लेवा। आओ, गन्ना लेवा, गन्ना लेवा, ए डहान, ए डहान, 30 रुपया जोड़ी, 30 रुपया जोड़ी। आवा हो आवा, किसम किसम के गन्ना लेवा, रंग बिरंग के गन्ना लेवा, मस्त मस्त गन्ना लेवा। हाव रे, लेबो, लेबो। कइसे हे गुड्डू, तुंहर गन्ना ह गा, कइसे हे? आवा वो आवा, मस्त हे गन्ना ह, एक नंबर हे, मीठा मीठा हे गन्ना। मीठा हे तेल जान डरे हों गा, कतना रुपया जोड़ी हरे, कतना रुपया जोड़ी? ए रो सस्ता के मार रस्ता में मस्त हे, 30 रुपया जोड़ी। वाह, बड़ महंगा लगाथो गा, मेंहा 10 रुपया जोड़ी में लेगथों। वाह, नहीं हो, 30 रुपया जोड़ी, 30 रुपया। 10 रुपया में तो एक ठक गन्ना नहीं आय। वाह, मोला सिखोथे। 10 रुपया में दू ठक गन्ना मिलथे, दू ठक। हर साल लेथों मेंहा। चल दे, 10 रुपया में दू ठक। बड़ा हे 30 रुपया जोड़ी। कइसे करबो लपकी? ए तो अतका खिसियाथे रे मोट्ठी हा। हाँ बे, जानो मानो फोकट के माल हरे तइसे। अबे इसने में तो हमन लुटा जाबो रे। नहीं देन वो, नहीं देन, 10 रुपया में नहीं देन हमन हा। वाह, कइसे नहीं दूहू? 10 रुपया में हर साल लेगथों मेंहा। चल दे। अबे कइसे करथे रे मोट्ठी हा रे? हमन ले लूट दिही भाई, ददा ह त मोला मार डरही रे। कइसे हे गुड्डू हो, तुंहर गन्ना ह कतना रुपया जोड़ी हे? ए दे 30 रुपया जोड़ी हरे वो, 30 रुपया जोड़ी गन्ना। मस्त मीठा हे, एक नंबर हे। हाँ गुड्डू हो, ले दे दे एक जोड़ी। हाव, हाव, हाव। वाह, मत लेवा वो, 10 रुपया जोड़ी मिलथे गन्ना ह, ते 30 रुपया जोड़ी में लेवत हस, तीन जोड़ी आ जाही। वाह, कइसन माई लोगिन हरस वो, तहूँ हा लइका मन हरे अइसे कहिके लूटथस, 10 रुपया में कहीं गन्ना आही? बिचारा मन ह चल तिहार हरे कहिके बेचत हे त लूटे बर एहे करत हस। चल तहूँ ले बने 30 रुपया में, 10 रुपया में नी मिले। वाह, ते बड़ा 10 रुपया जोड़ी में मिलही कहिके कहत हों, त वह 30 रुपया में लेवत हे। कइसन माई लोगन हरस वो, लइका मन ल लूटथस, तिहार बार के वो भी अलकरहा ढंग से। तोला सरम नी आय लइका मन ल लूटत? लेना हे त ले, नहीं ते जगह ले जा। हाँ, जात हों, जात हों, नहीं लेवों मैं हा। जा, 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 जा। देखा हो गुड्डू हो, अइसन माईलोगिन अउ बबा जात से दूर रहा। देख देख के बेचा, एक आध झन सियान ला रखा। ठीक हे नहीं, अब मैं जावत हों। हैं, बाच गे रे। ये माईलोगिन तो हमन ला लूट दे रतिस भाई। सही अलकरहा ढंग से 10 रुपया जोड़ी मांगत रहा। अरे भोको, जा तोर ददा ल बुलाबे। हाँ बे, हाँ बुलाय लागही, नहीं तो हमन ला लूट डरही भाई। गुरुजी, गुरुजी, उठाओ खटिया। चुप बे, साले हो, मोला जीते जियत मार डरहू। नहीं गुरुजी, नहीं, वो तो कहावत हरे, कहावत। चुप बे, साले हो, मैं नहीं हों त काबर हल्ला करथो बे? चुपचाप नहीं रही सको? अउ साले गुरुजी, गुरुजी चामचटिया कहाथे। चुप बे, हाँसथो साले हो। गुरुजी, गुरुजी, आज जेठौनी हरे त छुट्टी काबर नहीं हे? चुप बे, कतक छुट्टी मानहूँ बे? दिवाली के तो छुट्टी रहिस का, अउ कतक छुट्टी चाहिए? आजो तिहार हरे गा, ओ का कथे रे कांदा एला? छोटी, छोटी का कथे? छोटी दिवाली बे, छोटी। हाँ, छोटी दिवाली गुरुजी, छोटी दिवाली हरे त छुट्टी रहना चाहिए। हाँ भाई, ये तो सही बात बोले यार, मैं तोर समर्थन में हाबो। हाँ, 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 हाँ। ते का समर्थन में रबे बे? राजनेता हरस का? मैं समर्थन करत हों कथस। जानो मानो कांग्रेस बीजेपी के झगड़ा होत तइसे मैं समर्थन में हों कहस साले ह। अइसे गुरुजी, काबर जेठौनी मनाए जाथे? हमन ला तो कुछु पताच नहीं हे। हत रे साले, अतक दिन में नी जानेस बे, काबर मनाए जाथे? अबे गन्ना खाए बर मनाए जाथे जेठौनी, गन्ना खाए बर। अउ रात कन सुपा झउआ ला भुर्री बारे बर। हाँ बे, हाँ, छेदी ह बने कहाथे। चुप बे, उल्टा पुल्टा सोचथो। बने कहात गुरुजी छेदी ह, गन्ना ला खाथन अउ सुपा झउआ ला भुर्री बारथन। अरे अइसे नी होय रे लइका हो, जेठौनी ला गन्ना खाबो, भुर्री बारबो कहिके नी मनाए जाय। त काबर मनाए जाथे गुरुजी, बता ना। एकर एक ठक पौराणिक कहानी हे। सुनावा ना गुरुजी, सुनावा। हाँ त चुपचाप रहा, तब सुनाहूँ। हाँ गुरुजी। हाँ त सुनो, जेठौनी भगवान विष्णु अउ तुलसी माता के विवाह होथे, तेकर सेती मनाए जाथे, जेमा सालिग्राम स्वरूप भगवान विष्णु के विवाह पेड़ रूपी तुलसी माता के साथ कराए जाथे। तेकर सेती जेठौनी मनाए जाथे। अब समझेव? हाँ। ले ठीक हे लइका हो, आज जेठौनी हरे तेकर सेती मेहा जल्दी छुट्टी देवत हों। ले घर जावा। ये। चुप हो बे, चुपचाप जावा। हाँ गुरुजी, हाँ। कहाँ हो रे लइका हो, पूजा पाठ करबो, चला, चला। हाँ, हाँ। बोल तुलसी मैया की जय। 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 जय तुलसी मैया, जय होय तोर, जय तुलसी महारानी। सदा कृपा दृष्टि रखे रबे माता। जय तुलसी मैया। जय तुलसी मैया। चलो रे भुर्री बारो। हाँ, हाँ, हाँ। हाय, बढ़िया लागिस हे। हाव, ठंड ह बढ़ गे हे। हाव रे, बढ़ गे हे। चलो, चलो, हुम हुम देव। हाव, हाव। जय हो, जय हो। बाबू गा, बाबू गा, रोज के इसने सुपा झउआ ल बारबो का? मस्त मजा आवत हे। चुप बे, एक दिन बारे खरे, साले रोज के बारबे। मैं ह कहत रहे हंव, रोज के बारबो, मजा आवत रहिस हे कहिके।